मैं जब आए हंव ना, तो एकदम दू झन देखे हंव। होटल वाले भैया ह मस्त एकदम कुर्सी उर्सी लगाइस, ओकर बाद वो बैठे महेश यादव, का खाबे? मैं कहता हूँ, कुर्सी हटा, उलान बाटी खाहूँ के। सफर में चलने के लिए रेल चाहिए, सफर में चलने के लिए रेल चाहिए, और जिंदगी में जीने के लिए कोई खेल चाहिए, और दोस्तों के लिए कोई मेल चाहिए, और पीके स्टूडियो में प्रकाश पटेल चाहिए, पीके स्टूडियो में प्रकाश पटेल चाहिए। एक समय के बात हे, माई लोगन के जात हे, ये दुर्घटना घटिस ते मोरे साथे, दिन नोहे ना रात हे, ये दे गंजपारा के बात हे। दिन नोहे ना रात हे, ये दे गंजपारा के बात हे। काला बताबे संगवारी, फैशन के हे बीमारी, अउ हमर देश म हे किसम किसम के नारे। अरे पाँव म जूता, आँखी म चश्मा, हाथ म ठंडा, मुंह म पान, जींस टी शर्ट चमका रहा हे, एकदम टूरा बरोबर दिखत रहा हे टूरी हा। तीर में जाके पूछ परे, के बज गे भैया, उल्टा घूमिस अउ कस के दू थपरा लगाइस अउ जोर से खिसिया के कथे, अरे दिखे नहीं रे अंधरा, नर नो में नारी हूँ। दिखे नहीं रे अंधरा, नर नो में नारी हूँ। एक झन के नहीं रे, मैं तीन तीन लइका के महतारी हूँ। अइसने कि दिखे नहीं रे अंधरा, नर नो में नारी हूँ। एक झन के नहीं रे, मैं तीन तीन लइका के महतारी हूँ। आँखी में चश्मा लगा, इडियट कमीना सुअर, यहाँ से आउट गेट। अइसन दिसे गारी रे, अउ मोला लगथे छत्तीसगढ़ में छा गे हे फैशन के बीमारी रे। लड़की मोला देख के कथे, बिलवा दिखथस, करिया दिखथस, मैं तुरंत जवाब देंव, अरे खुद को इतनी खूबसूरत मत समझ लड़की, ये तुम्हारी सबसे बड़ी भूल है। अरे खुद को इतनी खूबसूरत मत समझ लड़की, तुम्हारी सबसे बड़ी भूल है। तुमसे अच्छा तो माँ कसम एक बेशरम का फूल है, तुमसे अच्छा तो माँ कसम एक बेशरम का फूल है। तो आइए प्रिय साथियों, वही छत्तीसगढ़ के सुपरहिट गीतों की ओर ले चलते हैं। अगर आप लोगों को यूट्यूब अगर देखना है, जितना भी यहाँ कार्यक्रम है आप लोग देखे हैं गुड़गांव में, रात्रि काले तक चले हैं, तो मैं आप लोगों से निवेदन है कि पीके स्टूडियो प्रकाश पटेल के नाम से है, अगर यूट्यूब में निकालेंगे आप देख सकते हैं छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक लोक राग रंग परिवार है ना, आप निकालेंगे तो पूरे गांव भर देख सकते हैं। जिनको जिनको देखना है, जो आप लोग भी देखे हैं, जो आप लोग डांस किए हैं, वो भी आप लोगों को देखने के लिए मिलेंगे, है ना। तो एक बार भाई प्रकाश पटेल के लिए एक बार जोरदार तालियों से स्वागत करेंगे।